के चरणों में प्रणाम करतनी, माता पार्वती के चरणों में प्रणाम करतनी, आदि शक्ति के चरणों में प्रणाम करतनी, सब देवता के प्रणाम करतनी, जितना भी बहिना लोग बैठल बा लोग सबके प्रणाम करतनी। हाँ, प्रणाम स्वीकार करी जा। देखिए, हम एक चर्चा दे रहल बानी शिव गुरु के। शिव गुरु आज के गुरु ना है, पुरातन काल के हैं। देव में देव महादेव हैं, कालों के काल महाकाल हैं, गरीबों के सहारा हैं। देखी बहिना लोग, एगो महागरीब के लइका रहलन, महागरीब के लइका रहलन त का भइल कि वन बीज में खेले घूम संगी साथी संग खेले घूमे जात रहलन। एगो नाग के देख के आ नाग देवता के मार दिहलन। तो जोड़ी बिछड़ला से जानते न कि जोड़ीदार अपन जोड़ी जोहेला। उहे हाल पड़ गई, जोड़ीदार अपन जोहे लागल। कहते कि कहाँ हमार जोड़ी मरल बा, वो जोड़ी के हम के मरले बा उनका के बदला ले सकेनी। त का भइल कि जानकारी हो गई बहिना के। वो बहिना का कस के नागिन हुरफेट एक फेरा आए के लइका के लगे लम्बा चौड़ा हो के सूतस बैठस फोई करस और बहिन और ताकस। तनकर माई के एक दिन के बाद पड़ल कि नज़र पड़ गई लइका पर। कहली कि ओहो, हमरा लइका के लगे नागिन कैसे सुततिया, कौन गुनाह हमर लइका कह दिले बा कि नागिन सो रहल बिया। तक दौड़ल गईली त पंडित जी से पूछत रही के पंडित जी, उनका रास में उनका पुकार के नाव से रोरा देखी त कौन काल मेड़रा रहल बा हमरा बच्चा पर। देखी हुर फेट बच्चा के लगे नागिन आई के सुततिया, जैसे माँ पिता अपना बच्चा के लम्बा चौड़ा सुतावेला कोरा में, उसी तरह नागिन आई के मेरा लइका के लगे सुततिया। काहे सुततिया, कौन गुनाह हमर लइका कइले बा। त पंडित जी पतरा उघरलन, उनका रास के नाम से देखलन त कहलन कि ओहो, तहार लइका 12 वर्ष के उम्र में एक नागिन के नाग के मार के मुआ देले बा। त उहे नागिन अपन बदला चुकावे खातिर आ रहल बिया। त पंडित जी कहलन कि देख, यदि वो लइका के शादी कर देबू त आज न त काल तार लइका मृत्यु हो जाई। आ तहार पतोही बिया त रोते रह जाई, छछनते रह जाई पति खातिर। आ लइका मर जाई या तुहू अपना बेटा खातिर छछनबू। त कहली पंडित मेहरारू की बहिना की हम शादिए ना करब त हमर लइका जीही नु। त हाँ, ओ तर लइका जीही तहार, आ जहिया शादी कर देबू तार लइका मृत्यु हो जाई। तो कहते हम शादिए ना करब। त तिलकहरू गाला आवस लोग। महीना में 2 गो 3 गो 4 गो 5 गो तिलकहरू आवते रह गलन लोग। ई शादी के दिन धरबे ना करस। कहस सबके खेत देश कस के हम शादी करबे ना करब अपना बच्चा के शादी कर देब त हमार बच्चा हमारा हाथ में ना रही। त एक जानी के बात पड़ल कि वो लइकी शिव चर्चा में रहत रहे, शिव गुरु के बहुत आदर भाव स्वभाव करत रहे। त शिव गुरु तो प्रेम के भुखाइल बानी, ऊ प्रसादी के नइखी भुखाइल, प्रेम के भुखाइल बानी। त महादेव के ओही नगर में उनका माता पिता भाई गइल बान लोग लइका देखे। तो लइकिया के वही नगर में लइकी के परीक्षा बा। तो कहते कि ओहो, ये नगरिया में हमर बाबूजी अब भैया का करतन, रुको उनका घरे जातनी और उनका घर से हम पता करब कि जा तू का आइल बड़ा। ये पिताजी ए भैया जा का आइल बड़ा। तो गइल बड़ी तो पूछले बड़ी अपना पिताजी से कि पिताजी, हम गलत नइखे नु कइले, तारा लगे तारा पास चले आइल बनी, यही नगर में हमार परीक्षा बा। आई परी तारा लोग के देखनी दुआरी पर तो हम चली आईनी, कुछ गलत नइखे नु कइले। तो कहता कि ना बेटी, तहार रिश्ता लेके आइल बनी आ तहार रिश्ता धरत नइखन लोग। कहता कि आज हम शादी कर देब तो हमार लइका हमरा सपना हो जाई लौकी ना। त का हो कि लौकी ना, तो वो खातिर शादी नइखन लोग करत। तब मेहरारू के बोलौली, कहली कि मम्मी आपके लड़का है। तो हाँ, तो क्यों नहीं शादी करती हो। तो हम शादी करेंगे तो हमारा लड़का मर जाएगा। अब खुलेआम कह दिली कि हमारा लड़का मर जाई, काहे कि 12 वर्ष के उम्र में नाग के मार के मुआ देले बड़ान। तो हमारा लड़का मर जाई तो हम केकरा के हम बेटा कहब। कहते कि मम्मी ये बात आज तो तुम्हारा बेटा है, तुम्हारा लाडले है,
हैं, तुम्हारा सब कुछ है, मेरा कुछ भी नहीं है। आप शादी कर देखिए, आज तुम्हारे लाडले है, बेटा है, काल तो सुहाग हमार हो जाएंगे, शादी हो जाएगा तो ये अपना सुहाग का तो मेरा तो चिंता होगा। आप कह के तो देखिए, मैं गुरु जी के पूजा पाठ भजन भाव करती हूँ। मैं नहाते हूँ तो एक फूल गुरु की एक माला करते हूँ। गुरु जी जरूर मेरा सुहाग को रक्षा करेंगे। आप शादी कर देखिए। तब का कैली कि लड़की के कहला पर उनकर माई बेटा के दिन ध दियली, बेटा के दिन ध दियली, बरैछा हो गई, सगाई हो गई, सब कुछ हो गई। होखला के बाद लड़का चल गलन, जा तरन एथी करे, शादी ब्याह के दिन लागल, तिलक आवता। तिलक आवता तहिया लड़की नागिन आई के बैठल बिया कलसा के ओते, बैठ के फोई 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 करतिया। तो कहतरी लड़की ऐजे से लड़की अपना नैहर से सब कुछ देख रहल बड़ी, सब कुछ गुरु के आदेश से सब कुछ देख रहल बड़ी हैं कि हमारा पति के कुछ ना होई हैं। आज तो हमारे सुहाग के तिलक चढ़ने जा रहा है, गुरु जी आप मेरा सुहाग को आप रक्षा करें ना। तो कह कर लड़की सब कुछ देख कर लड़की अब मन रोवतरी, आ मन गुरु के गोहरावतरी कि हे महादेव आप ही मेरा सुहाग पर अच्छा करना। तो तिलक चढ़ गल, तिलक चढ़ला के बाद तिलकोहरू चढ़ गलन लोग। बिहान भैला हरदी ह, मटिकोड़ हई ह होता भइल। तब वो नागिन दिन भर वो दिन रह गई, अथी पितरा ह मनरा ह सब कुछ होता। तो नागिन दिन भर रह गई घर में। अब महतारी देखतिया कि हम नागिन बिया, तब वो माई के हिम्मत नहीं खे कर के वो नागिन के मार दी ना। अब मरिहन कैसे, जब तार लड़के गलती कैले बन तो नागिन के मरिहन कैसे। लड़का महतारी मारत नहीं जे लड़का के देखा तरी। तो का भगे सब कुछ हो गई। बरियात जाए से पहले परछावन होता, तले नागिन पहुँच गई बिया लड़की वाला की यहाँ जाए के एकदम से उनका दुआरी पर झोपड़ी में लुका के बैठल बाड़ी नागिन। नागिन लुका के बैठल बड़ी। जब बरियात परछावन हो गई, बरियात चली गई, तो लड़की देखतिया कि हमरा यहाँ नागिन आ चुकल बिया। लड़की देख के मने मने गोहरा रहल बिया कि हे महादेव आप ही के हाथ में मेरा सुहाग है, मेरा सुहाग की आपको रक्षा करना पड़ेगा। आप नहीं करेंगे तो कौन करेगा। गरीबों के सहारा तो आप है, आपको रक्षा करना पड़ेगा। तो क्या हुआ कि अब लड़की बरियात गई, दुआर पूजा लागल, गुरहथी भइल, शादी होके चलल। तो नागिन आई के कलसा के लगे बैठ गई बिया। लड़की देख रहल बिया कि मेरा कलसा के लगे नागिन आई के बैठ गई बिया। महादेव के आदेश ना रही तो कुछ भी पत्ता ना डुल सकेला। महादेव के आदेश से लड़की सब कुछ देख रहल बिया। तो का भइल कि वहाँ से लड़की देखतिया तो शादी भी हो गई। कोहबर में लड़का लड़की जाए लगलन लोग, तो कोहबर में नागिन चली गई। जैसे आदमी जाला संग में, इसी तरह कोहबर में जाए के नागिन बैठ गई। हर एक जगह में नागिन बैठतिया, उठतिया, देखतिया, सुनतिया नागिन। अब लइजा आवतिया तो ससुरा में आवती, तो ससुरा में आवे से पहले नागिन आके बैठ गई बिया कोहबर में आके बैठ गई बिया। तो कहतिया लड़की कि हमार सौत बनबू का, सौतन बनबू का, तू आके बैठ जाता रे। फेन सब रात में सुहाग रात लड़की मनावे जाता, तो जाए के नागिन बीच में सूत गई बिया। तो फेन लड़की कहतिया मेरे सौतन बनबू का, सौतन मत बना, सौतन से तू दूर रह, हम सौतन पर नहीं खी आइल, हम अकेले आइल बनी अपना सुहाग का रक्षा करे। तो नागिन उतर के इतना बात सुन के नागिन हट गई बिया। फेन 10 दिन के बाद फेन आवतिया। फेन 10 दिन के बाद आवतिया तो लड़की नहा धो के गुरु के दया मांगतिया। तो दया मांगे के समय पर आँख मूद के मांगल जाला। तो देखतिया कि नागिन आ रहल बिया। तो आँख खोल के लड़की कहतिया कि अब का अनिया रौरा इतनी बता दी, ये नागिन देवती तो रौरा इतनी बता दी का अनिया। तो कहतरी कि तारा पति के हम मुँगाई। तो हमरा पति के मुँगाई वही बताई, हमार 12 बरस के पति रहलन, तो रौरा पति के मार दिहलन। यही बताई कि को गो बच्चा रौरा रहल हा, तो हमार पति रौरा पति के मरलन।
तो कहता 3 बच्चा, तो 3 बच्चा हमरो हो जाए दी कि हमहू माया जाल में भुला जाइब, हमारा पति के रखा जाइब। तो कहली ठीक बा। तो फिर एक पहला लम्बर गर्भवती रहली, तभी भी नागिन अइली। नागिन अइली तो कहली कि तहरा पति के मुआई, तू तो गर्भवती हो गई, अपना बच्चा में भुला जइबू, अब तारा पति के मुआई। तो कहता कि मुआई कैसे, हमके मुआई जन, जब 3 बच्चा रौरा भइल बा तो 3 बच्चा हमरो हो जाए देवी। तो पहले शुरुआत है नु, शुरुआत है, ये 3 बच्चा हमरो के हो जाए दी। तो कहली कि ठीक बा। तो फिर नागिन चली गई। तो जेठ के दोपहरिया रहे, लड़का हो गई, जेठ के दोपहरिया रहे, तो फोई ठोई करते आवत तरी, खूब गर्मे तरबर भइल बड़ी। ठीक बा, बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा। तो का भर कि फोई करते आवत तरी, जेठ के दोपहरिया बा, आ जेठ के दोपहरिया में तल्फी भुभुर है, फोई ठोई करते आवत तरी। तो ये यहाँ से लेके कुछ दूर तक ले वो फूल के बिछौना कर देले बड़ी। बिछौना कह के एक गिलास में सादा पानी आ एक गिलास में नमक पानी धो देले बड़ी, आ एक गिलास में दूध, 3 गिलास में 3 चीज़ धो देले बड़ी। धो के मने मने गुरु के दया मांग रहल बड़ी। तब का भर के नागिन चलल बिया। तब जाए गोस्सा में केहू चलेला कि हम उनका का मुआई बेबरा, तो गोस्सा बुतावे खातिर अपने लूज होखे के पड़ेला माता बहिना। तो लूज हो गईली, कहली कि रौरा आ गईनी, रौआ जेठ के दोपहरिया रौआ कैसे अइनी, रौआ आ गईनी नागिन देवता। तो हाँ आ गईनी, तो बैठी तनी आराम करी, सुस्ताली, खूब बेना हाके लगली, आँचल खोल के आँचल से हाके लगली, उनका गर्मी सूख गई, सुस्ता लिहली। तो कहली कि हट, रास्ता छोड़, तुम्हारा पति के काटब। तो कहली ठीक बा, हम हट जाइब, रौआ तनी हो सादा दूधवा पी ली, आपके हम सेवा करतनी, दूधवा पी ली। तो दूध भी पी लेली। तो तनी हौ पानी पी ली, तो वो पानी पी लेली। तो कहली तनी हौ पानी पी के देखी। तो पानी पी लिहली। तो कहली कि जो आज से तोरा पति के केहू मरला मरी ना, तोर पति आज से हमार आशीर्वाद बा, आय आशीर्वाद साथ में रही तोरा, आज से तोरा पति के केहू छू ना सकेला। तहनी के दोनों गोड़न के जोड़ी मरते दम तक ले खुशहाल रही, आयो सही ते हंसते खेलते रह जइबू। 2 बच्चा औरत के भइल, 2 बच्चा के बाद लड़की उतर क दिहलस। उनका का आशीर्वाद दे के नागिन चली गईली। तो यहाँ लोग दोनों प्राणी हंसत खेलत अपन जिंदगी कटता। आपन आकाशवाणी शिव गुरु के चरणों में धरतनी, आकाशवाणी के सरकार करी। आ हमार